पंडित जी ने मीराबाई के किस्से में, जब मीराबाई की माँ मीरा ताई कहे सै, राणा का दबाव पड़ने के बाद जी। कि बेटी शादी करवा ले। तो आड़े मीराबाई कहती, ब्याह शादी की नहीं जरूरत, परम शांति, परम कहा पंडित जी ने, परम। गजब था। परम शांति मन में, और तेरी बेटी ज्ञान ध्यान से देखे लय हुई हरि भजन। जी। आड़े लो नहीं बताई पंडित जी ने, लय। क्योंकि लो बताते तो दो रह जाते। जी। और गिरण का भय रहता। लेकिन लय हो, एक होने के बाद फिर न्यारा लिकड़े कोन्या। परम कहने का मतलब शांति और परम शांति, जी। जिसका कभी अभाव ना हो, वो परम शांति। ब्याह शादी की नहीं जरूरत, परम शांति मन में, और तेरी बेटी ज्ञान ध्यान से देखे लय हुई हरि भजन। जी। और पंडित जी ने फिर गजब कर दिया कली, वो बात बता दी कि समझ लेना तो कुछ भी दुखी होने की जरूरत ना पड़े। कर्म करया होया इस दुनिया में देखे हरगिज नहीं टलेगा, और पाप पुण्य करया इस बंदे का हरदम साथ चलेगा। जी। खोल के बतावण में घाट घाल दी भाई। बिल्कुल। समझणिया की जरूरत है। पंडित जी ने अपनी तरफ से एक एक टका सा गण रखे। कर्म करया होया इस दुनिया में हरगिज नहीं टलेगा, और पाप पुण्य करया इस बंदे का, देखे हरदम साथ चलेगा। और बिन सत्संग उपदेश धर्म बिन, गजब करके जा रहे। ये अगर बात इसके शरीर में, धारण मन में, अंतःकरण में नहीं है, तो निरा पापमय। अगर ये बात जिसने धारण कर रखी है, जी। वो पाप से बच सकता है। बिन सत्संग उपदेश धर्म बिन, एक गले में झाड़ घलेगा। और भाई, ज्ञान रूप की अग्नि बिन ना यो कर्म का ढेर जले। जब ज्ञान हो जाता है ना, जब सारे कर्म जो है ना, स्वाहा हो जाते हैं। जी। क्योंकि ज्ञान में कर्म किसके लिए और कौन करने वाला? परमात्मा अपने आप में पूर्ण है। पूर्णमिदं पूर्णादुच्यते पूर्णमादाय। जो पूर्ण हो ना, उसको फिर किसकी जरूरत रह जाएगी? ये धंधे तेरे, ये दुखी तो जब होता जाता है ना, जब जरूरत पूरी ना हो रही हो, हाँ। किसी बात की कमी रह दिखती हो। जी। और परमात्मा में कमी किसी बात की है ही नहीं। वो सब प्रकार से, सब तरफ से पूर्ण है। जी। तो पूर्ण के लिए फिर करने की क्या जरूरत रहेगी? हाँ, ठीक है। और कोई संकल्प विकल्प करने की भी कोई जरूरत कोनी। बिल्कुल, बिल्कुल। तो आड़ै पंडित जी जो है ना, वो बात बता रहे कि ज्ञान रूप की अग्नि में ना यो कर्म का ढेर जलेगा, और देखे भजन करे तो राम मिलेगा। पंडित जी गेल की गेल नहीं बताओ भाई, उत्तर प्रश्न है, एक एक बात के उत्तर भी है, प्रश्न भी। आप पे तो प्रश्न है और आप पे उत्तर। भाई, ये काम जो आपने बताए, ये क्यूकर होंगे भाई? इनका कोई साधन है, क्या करना चाहिए? जी। तो आड़ै पंडित जी यो बताता है इस आखिरी कली के भीड़ में कि भजन करे तो राम मिलेगा। भाई, घरां रहो चाहे वन में, कित रह रे भाई, एक का बात है। और फिर दूसरी कली में पंडित जी न्यू बताते हैं कि भाई, फिर प्रश्न करे भाई, क्यूकर भजन करना चाहिए, भजन कैसे होता है, भजन की प्रकार। हरि भगत की रक्षा तै खुद कृष्ण मुरार करें सैं। और फिर आड़ै पंडित जी न्यू बताओ भाई, भजन क्या न कहा करें और के हो सै, और भजन करने का तरीका क्या है। हरि भगत की रक्षा तै खुद कृष्ण मुरार करें सैं। और जो नर सच्चे दिल तै भजन करे तो पूर्ण प्यार करें। पूर्ण प्यार करें सैं। भाई, निष्ठावान होकर के, परिपक्व निश्चय करके कि परमात्मा वाकई तेरा उद्धार करेंगे और तेरे पापों का नाश करेंगे और तेरे दुखों को दूर कर देंगे, किसी प्रकार का कोई दुख नहीं रहेगा और तेरे को सुख शांति प्राप्त हो जाएगी। जी। ऐसा परिपक्व निश्चय होना चाहिए जिसमें परिवर्तन ना हो, स्वाभाविक पक्का परिपक्व हो जाना चाहिए, बदली ना हो, त्याग ना हो। कदे न्यूं अर कदे न्यूं डामाडोल में तो बात पड़ेगी नहीं। हरि भगत की रक्षा ते खुद कृष्ण मुरार करे से। और जो नर सच्चे दिल ते भजन करे तो वो पूर्ण प्यार करे से। फिर आड़े न्यू बताओ है भाई, के फिर क्यूकर होता है भजन, क्यूकर होता है? आड़े पंडित जी इशारा करके बताते हैं कि ये भजन ना होने देते। काम, क्रोध, मद, लोभ की आशा, देखे सब नर नार करे से। जी। और मन्ने सब तरियां मन मार लिया, इब क्यों तकरार करे हैं? यानी पंडित जी इशारा करके बता रहे हैं कि भाई मन को रोक, और ये काम, क्रोध, मद, लोभ, मोह जो है ना इनका, ये दुश्मन है तेरे। तेरे को बर्बाद कर रहे हैं, तेरे को लूट रहे हैं, तेरे को कंगला बना रहे हैं, सबके माल लूट ले जाएंगे। जी। इनका त्याग कर। काम, क्रोध, मद, लोभ की आशा तो सब नर नार करे से। और मन्ने सब तरियां मन मार लिया, इब क्यों तकरार करे? छोड़ दिए ये दुनिया के झगड़े, सब झगड़े छोड़ दे, सब। पंडित जी ने वो बातें बता रखी, पूर्णमल में बता रखी है ना। गजब की बात बता रखी, तो पंडित जी ने गजब कर कर जा रहे। वो बात से धुरकी है इशारे में पर। जी। बिना इशारा कोई बात नहीं, आड़े भी इशारा है, देख ले। मन्ने सब तरियां मन मार लिया, इब क्यों तकरार करूं? और छोड़ दिए इस दुनिया के झगड़े। नौ दरवाजे चौगरदे के मारे हैं अधारे तन के। और 10 इंद्री पांच विषय मारे हैं से आसरे मन के। और इस दुनिया के 10 पदार्थ, देखे दूर गिण करे गिण गिण के। और काम क्रोध मद लोभ मा रहना, काम क्रोध तज रहना चाहिए मा शरण हरि के भजन के। काम क्रोध तज रहना चाहिए मा शरण हरि के भजन के। और जीव ने ब्रह्म का ज्ञान होण तै देखे ठीक आस की ओर। आड़े पंडित जी वाहे बता बात। मन्ने सब तरियां मन मार लिया, इब क्यों तकरार करे सो? और छोड़ दिए इस दुनिया के झगड़े। जब होया ज्ञान चांदना मन में। मन में। और तेरी बेटी ज्ञान ध्यान ते लय हुई हरि भजन। जी। और फिर तीसरी कली में यूं बताता है कि भाई जब ये तेरे पूरे साधन हो जाएंगे ना, और ये काम क्रोध मद लोभ मोह का इनका त्याग हो जाएगा, मन कंट्रोल में हो जाएगा, जी। जब तेरी स्थिति क्या होगी? पुरुष स्त्री एक भाव करे, स्थिति बताता है कैसी स्थिति होगी तेरी, ऐसा स्वभाव हो जाएगा, जी। ऐसी तेरी जो है ना धारणा हो जाएगी। तन्ने दूसरा नजर नहीं आओगा। पुरुष स्त्री एक भाव करे, जब एक आत्मा जर जा। और विषय वासना उन बंदे की फिर सौ सौ कोस डिगर जा। ये विषय और वासना तेरे नजदीक नहीं आऊंगी, तन्ने छू नहीं सकेंगी। किसी प्रकार से भी तेरा बाल भी बांका करने की तो बात दूर रही, जी। तेरे नजदीक भी नहीं आ सकती। ठीक बात। विषय वासना फिर इस बंदे की सौ सौ कोस डिगर जा। और धर्म और ज्ञान चलेगा जिंदगी तक। भाई, दो ये बात चलेंगी। पंडित जी ने बताउण में अपनी तरफ से निचोड़ करके, कति शास्त्रकारों का निचोड़ करके, श्रुति और स्मृतियां का, उपनिषदों का और ब्रह्म के सूत्रों का निचोड़ करके, और वो बात लिकाड़ के तेरे सामने ले के धर दी कि भाई, तू कति आंख मीच ले, कति आंधा हो जा, और इन बातां ने कति अनसुनी करे, तो तेरी मर्जी भाई, पड़ने में दुख पा, किसी का के बिगड़ जाएगा, बता। बिल्कुल, बिल्कुल। और नहीं तो तेरे कल्याण में दूर नहीं, तेरा कल्याण बिल्कुल दूर नहीं। और तेरे कल्याण में देर नहीं। जी। पुरुष स्त्री एक भाव करे, जब एक आत्मा जर जा, और विषय वासना उन बंदे की देखे सौ सौ कोस डिगर जा। जी। धर्म और ज्ञान चले जिंदगी तक, आड़े के ल्याया अर के धर जा। यो शरीर से इतना ही जरूरत है इनकी दोनों की। जी। धर्म की, सोए सोए धर्मी ने। और पंडित जी ने तो हर एक जगह बता रखा है, मरती बरियां धर्म संगाती, ना कोई चाचा ताऊ। और इसा रागनी बता रखी है, मरती बरियां बंदे की एक धर्म सहाई करता। जी। गजब कर रख्या पंडित जी ने बताओ। बिल्कुल, बिल्कुल। धर्म और ज्ञान चले जिंदगी तक, आड़े के ल्याया के धर ज्या। और ये हार श्रृंगार भाई उपाधि तज दे। पंडित जी ने कहे थे, निवाड़े तज दी। क्योंकि उसके रहेंगी नहीं ये। पंडित जी का कथन ठीक है, बिल्कुल 16 आने। हम तो कहां थोड़ा लोभ करके न्यू भाई ताक दे ने। लेकिन पंडित जी ने बता रखे, इसका लोभ ही ना हो। हार श्रृंगार उपाधि तज दी, मेरा सब तरियां मन भर गया। क्योंकि जो मैंने जिसका त्याग कर दिया ना, उसके द्वारा क्या होता है, भूल के माणस फंसे सै जाल में। देखे फूल के इस माया धन में। और तेरी बेटी ज्ञान ध्यान से लय हुई हरि भजन में। भजन में। तो पंडित जी की बातें वो हैं जो एक बार समझ में आ जाएं तो दोबारा फिर पूछण की भी जरूरत ना पड़े। हाँ, ठीक बात है। भूल के माणस फंसे सै जाल में। देखे फूल के माया धन में। और तेरी बेटी ज्ञान ध्यान ते लय हुई हरि भजन में। जी। और चौथी कली पंडित जी धुर की बताता है हाँ जी। कि ईश्वर स्वरूप क्या है। और तू क्या बन जाएगा और तेरा असलियत क्या है तेरी। जी। मनुष्य, पशु, पक्षी, कीड़े में जो एक आत्मा रखते। यानी उपसंहार में यूं बता रहे हैं पंडित जी, इशारा करके और समझा रहे हैं हर एक आदमी को, समझने वाले को, कि ये तीन कली जो बताई हैं, इनमें जैसा जैसा तू पूरा करता होगा ना, फिर तेरी स्थिति या होगी। तेरा स्वभाव और तेरी दृष्टि और तेरी सोच और तेरा अंतःकरण यही देखेगा और यही सोचेगा। इससे न्यारा और कुछ संसार में तन्ने दिखाई देगा नहीं। बिल्कुल, बिल्कुल। मनुष्य, पशु, पक्षी, कीड़े में जो एक आत्मा रखते। और कुत्ता, काग, चंडाल, वृक्ष में भी। देखे ऋषि महात्मा लखते। वो ब्रह्म से न्यारा, परमात्मा से अन्य किंचित मात्र कुछ नहीं देखते। बिल्कुल। केवल परमात्मा नजर आता है उनको। भगवान के सिवाय दो ही निष्ठा है, तीसरी निष्ठा नहीं है। जी। भगत के लिए तो भगवान के सिवाय अन्य किंचित मात्र कुछ नहीं है। सब कुछ परमात्मा है, परमात्मा है। बिल्कुल। और परमात्मा की माया। और ज्ञानी के लिए स्वयं है, मेरे से अलावा किंचित मात्र कुछ भी। बिल्कुल, बिल्कुल। सब कुछ मैं हूँ। यो मेरा ही स्वरूप है सारा। इसका सृष्टिकार मैं हूँ, मैंने यो खेल रचा है। ऐसा। तो आड़ै पंडित जी यूं बता रहे कि तेरी अंतिम स्थिति जो है ना, ऐसी परिपक्व हो जाएगी। और तू क्या हो जाएगा? पंडित जी की बहुत गजब की बात थी। ये तो गावण में भी ढंग वो दूसरा है इनका। कर दिया है जी। हाँ, ये तो सारे ही गलत गाँव हैं। मनुष्य, पशु, पक्षी, कीड़े में जो एक आत्मा रखते। और कुत्ता, काग, चंडाल, वृक्ष में भी ऋषि महात्मा लखते। लखते। तरुण वृद्ध। आड़े ये न्यू गाँव है, उल्टा बड़ गाँव है। तरुण वृद्ध और मरण जरण का नहीं खात्मा तकते। ऐसा ही गाँव है ना? ऐसा ही जी। लेकिन ऐसा भले माणस की भी यह स्थिति हो जाएगी। तो जन्म कित रह जाएगा और मरना कित रह जाएगा? हाँ, ठीक बात। ये तो उनके हैं जिनका ज्ञान है। ज्ञान में मरना जीना है ही नहीं। बिल्कुल। ना पैदा होया, ना मरेगा। मरे तो होगा जो पैदा होया हो। म्हारे गांव का एक भगत था, म्हारे बचपन की बात है। जी। वो एक जगह बोले, भगतां में बैठे जिक्र चाले नहीं, म्हारे गांव में भगत बहुत थे। सत्संगी थे, उन सत्संगियां की बात है। जी। एक बनवारी नाम का था, वो था तो ढोंगी भगत पर भगत बड्डा था वो, शब्द अच्छे जाण्या करता। जी। वो बोल्या, "भाई, हम तो मरां तै गए नहीं भाई, हमने तो मरना जीने का, मरना बंद कर दिया, ये बात हम नहीं मरांगे।" तो मैं उड़े ना था, जो एक लेखराम सुनार था और एक धर्मा था उसका भाई, उनके बैठ्या भी करते, कई देर तक बैठे रहा करते, उनका ज्ञान की बात चल्या करती, किताब पढ़्या करते। अच्छे पुरुष थे। जी। पर धर्मात्मा थे और बहुत अच्छे विचारों के थे। तो वो मेरे आगे बोले, "भाई, न्यू न्यू बात हुई, भाई बनवारी तै न्यू कहता, मरां कोनी।" मैं कहा, "फिर चाचा," वो चाचा लागे थे म्हारे, मैं कहा, "चाचा, फिर तुमने न्यू बूझनी थी, भाई जन्म लिया था।" हाँ, ठीक। फिर ले, इब्बे बुलावांगे। एक छोरा भेजा, बुला लिया। आ गया उड़ै। रामा किशनी बैठ के बात चलण लागी। मैं भगत न्यू कहे, ये न्यू कहे था, बोले, हाँ, मरण का तो टाला कर दिया, मरा नहीं। मैं न्यू बता, फिर जन्म तो लिया होगा। बोले, जन्म तो लिया ही था, मैं मरे भी जरूर का। हाँ। जिसने जन्म लिया, वो मरना जरूरी। बिल्कुल ठीक है। और जो बालक पैदा होया है, वो बूढ़ा भी जरूर होगा। हाँ। लेकिन ना बचपन है, ना बुढ़ापा है, ना कोई स्थिति नहीं है। बिल्कुल। एक ही स्थिति है, दूसरी स्थिति नहीं है। प्रतीति तो है, स्थिति नहीं है। जी। कल्पित है स्थिति तो। जन्म मरण और वृद्ध तरुण का, तरुण वृद्ध और जन्म मरण का वह कति खात्मा तकते। और आठ प्रकृति हैं। जी। प्रकृति दो तरह की बताते हैं शास्त्रकार, एक जीव प्रकृति और एक शरीर प्रकृति। जी। जीव प्रकृति को परा प्रकृति कहते हैं और शरीर प्रकृति को अपरा प्रकृति कहते हैं। जी। क्योंकि रचना तो शरीरों को रचने वाली प्रकृति, ये पांच तत्व और तीन गुण, इसको प्रकृति कहते हैं, आठों। जी। और जीव प्रकृति इनसे आठ न्यारी, आठ भूत हैं जो अधिष्ठान, अधिदेवता आदि वो है। जी। इस प्रकार से जो रचिता है, उनको प्रकृति कहते हैं। जी। तो आड़े इसके ये आठों प्रकृति खत्म हो जाती है। जीव प्रकृति भी खत्म कर देता है। तरुण वृद्ध और जन्म मरण का ये कति खात्मा तकते। जी। और अगन गगन जल धरण पवन में, पवन फल फूल पात में पकते। यानी आठों प्रकृतियों में परिपक्वता जिसकी हो गई है, पंडित जी बता रहे, उसकी परिपक्वता हो जाती है, योगी हो जाता है। जी। उसके शरीर में किसी प्रकार का कोई परिवर्तन नहीं होता, कोई बदलाव नहीं आता। वो जहां भी रहे, ज्यों का त्यों रहता है। जी। और परमात्मा के सिवाय और किंचित मात्र भी कुछ दूसरा नहीं दिखता। जी। उनके लिए है ये बात। फिर कहे लक्ष्मी चंद, आखिरी यानी लय था, लय, कहे लक्ष्मी चंद श्री कृष्ण जगत में, और माँ यो जगत श्री कृष्ण। जगत श्री कृष्ण और में। तेरी बेटी ज्ञान ध्यान ते लय हुई हरि भजन। भजन में, जी। पंडित जी ने वो बातें गा रखी है कि ना तो सांग को माध्यम माध्यम से बस, और नाम भी माध्यम माध्यम से, कह कुछ और के महाराज। हाँ, ठीक बात है।